जय जोहार, मैं हूं ललिता और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। भारतीय टीम स्कॉटलैंड ला 8 विकेट से दीस मात। अब सबो झन के नजर अफगानिस्तान अउ न्यूजीलैंड के मैच म। आर्यन खान ड्रग्स मामला म गवाह गोसावी ला पुणे कोर्ट ह 8 नवंबर तक पुलिस हिरासत म भेजिस। बस्तर म आठ नक्सली गिरफ्तार, जवान मन ला नुकसान पहुंचाए बर प्लांट करत रहिस आईईडी, पुलिस ह घेर के पकड़िस। क्रूज ड्रग्स केस म अधिकारी बदले गिस, एनसीबी ह डीडीजी ला बनाइस हेड। मुफ्त राशन के आखिरी तारीख हे 30 नवंबर, नइ बढ़ही पीएम गरीब कल्याण योजना के समय अवधि। रायपुर म देवारी के रात हत्या, नवरात्र म हुए झगड़ा के बदला ले बर दोस्त ह मारिस चाकू। दिल्ली सरकार ह करिस बड़ा फैसला, छठ पूजा के चलते 10 नवंबर को रखिस सार्वजनिक अवकाश। छत्तीसगढ़ म 2 दिन म बढ़ही ठंड, न्यूनतम तापमान 15 डिग्री पहुंचिस, बस्तर म आज बारिश के हे आसार। मुंबई म राज्य सरकार के आदेश, घर म ही मनाए छठ पूजा, नदी, तालाब अउ समुद्र किनारे जुटे म लगाइस रोक। यात्री मन ला मिलही सुविधा, 11 नवंबर ले चलही छठ पूजा स्पेशल ट्रेन। अइसन ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।